30 days mini vlog challenge के day 7 में स्वागत बा। नमस्ते, राम राम संगरिया हुक्रे। हेरी ना, हप्ता में एक मिनी भ्लॉग नै डरना मनै मै आज 7 दिन रेगुलर रेगुलर video post करत बानी नै परल हुकी हो कि का मेही त भिडियो बना के डरना, एडिट करना, पोस्ट करना चाहिँ अप्ठ्यारो नै लागत। मनै सोच्थै भिडियो किल्टे बनाइट कुछ काम नि हुइस बरे, मजा बा, मोज बा। तर जे भिडियो बना के पोस्ट करत उहिन किल पता हुई उहे एक नॉर्मल भिडियो बनिना कतना टाइम लागत, कतना मेहनत लागत। भिडियो हेर्ना सक्कु संगरिया हुक्रे कमेन्ट कर देबी, मोर भिडियो कैसिन लागत, मजा बा, नाइ मजा बा, का बनल बा, का बिगड़ल बा कहिके प्रतिक्रिया दै देबी। फॉलो नै करले हुइबी त मोर भिडियो फॉलो करके साथ दे सकबी। हरेक साँझ 4 से 5 बजे के बीच में मोर भिडियो चाहिँ पोस्ट हुई जाइत। हमरे चाहिँ दिन के चाउचाउ ओ अंडा नास्ता खा के गेली बजार। ओहरलिङ कहूँ नाइ जिम कहिके बैठल रहबो तर दिन के कैसिक न कैसिक कहूँ न कहूँ जिना काम निकरी जाए। बजार जिना से पहिले चाहिँ हमरे गिली दीदी के बैग के चैन बनाई, जुन चाहिँ हमार रूम के नजिके नै रहे। वहाँ से हमरे direct new road के गाड़ी में बैठ के गेली न्यू रोड। वहाँ आज त इतना ज्यादा गाड़ी जाम रहे कि 10-15 मिनट लगना ठाउँ में आज हमन 1 घन्टा लागल बजार पुग्न। एक तो नाइ सेक्ना मनै हमरे ओस्ते बहुत हैरान हुइली आज तो। वहाँ पुगली त सुरु में चाहिँ हमरे रेस्ट करली, तब एकछिन रह के गिली पसल वहाँ। तब मैं जाके लुगा ट्राई गर्नु, तब मन परल लुगा लैके हमरे निकर्ली बाहर। हमार सँगे बैठना मान दादु के चाहिँ घरे जिना रहिस त ओकर लग सामान लेहे आयल रहे। हमरे चाहिँ ओकर वेट करती करती खैली फ्रूटी और पॉपकॉर्न। बजार खेलत खेलत पटै नि चलल काहूँ, हमार त रात हुइ गेले 8 बजे और जुन चाहिँ लास्ट गाडी मिलल, तर वहाँ जाके फेर उ गाडी ट्राफिक हुक्रे पकड़ले नै। जैसिक तैसिक घरे पुगली त गाडी में बैठल हैरान लागल। पहिले त सुरु में आम खैली, तब जाके हमरे नानले रही मासु और बिहान के आलु बोडी, त उहे मासु बोडी खैली चिउरा संग। आज के दिन चाहिँ हमार बितल अस्ते के। Thank you for watching.